अरे सुनील भाई, मैं तो तेरे धोरे जाऊं था, बढ़िया होया तू अड़े मिल गया। के काम था? तन्नै माँ तै जो नौकरी खातर बात कही थी, वो तेरा काम बण गया सै, अर 1 तारीख तै नौकरी ज्वाइन कर लिए। सुंदर, तन्नै मेरे पै बहुत बड्डा एहसान कर दिया, तेरा भी यो एहसान मैं कुकर चुकाऊंगा? अरे ना बावळे, इसी कोई बात ना सै। अर चाल घरां चाल, माँ नै जाके या खुशखबरी सुणावांगे। चलो। माँ कित सै? माँ अर मंजू तो आराम करण लाग रही हैं भीतर। अच्छा, आजा। माँ, माँ। हाँ बेटा, के कह था? माँ जी, सुंदर नै अपनी कंपनी में मेरी नौकरी लगवा दी। बेटा, ये तो खुशी की बात सै, बहुत बढ़िया खबर सुणाई। ठीक है माँ जी, मैं घरां चालूं हूँ, या खुशखबरी मन्नै घरां जाकै भी सुणाणी है। ठीक सै बेटा। ठीक है माँ जी। ले मंजू, चा पी ले। आए माँ, फूक दी तन्नै। ध्यान तै तो पकड़ती ना, उल्टा मेरे पे इल्जाम लगावै सै, जलवा लिया ना हाथ। भाभी, मैं तो आंधी हूँ, पर तन्नै तो दिखे है। मंजू, के हो गया? क्यां दी चिल्लावै है? कुछ ना जी, चा खिंडा ली अर उल्टा इल्जाम मेरे पे लगावै है। मंजू बेबे, थोड़ा ध्यान राख्या कर, तेरा कित ध्यान रहवै सै? उल्टा मेरे पे ताने मारै सै कि मैं तो आंधी सूं, तू तो ना सै। बता, इसमें मेरा के कसूर सै? मंजू, न्यू ना कह्या करै, तेरी भाभी सै। मंजू, के हो गया बेटी? क्यूँ रोवै है? माँ री, मेरा हाथ जळ गया। मन्नै तो इसा लागै भाभी नै जाण के मेरे ऊपर चा खिंडाई है। ना बेटी, इसी बात ना सोच्या करै, तेरा ए हाथ लाग गया होगा। के बात? मंजू की बात का बुरा मान गई के? के बुरा मानना है, अर जै मान भी जाऊं तो के फायदा? कोई बात ना, वह बेचारी आप दुखिया सै, अर ये छोटी मोटी बात हो जाया करै। ना ना, मैं बुरा ना मानती। फेर आपने कह भी तो राखी है, इनका ध्यान राखणा अपनी जिम्मेवारी है। मन्नै तेरे तै या ए उम्मीद सै, अर इब मेरै तसल्ली होगी। छोड़ो इन बातां नै, मैं आप खातर रोटी लेके आऊं सूं। हाँ, लिया जा, मन्नै भी ड्यूटी पे जाणा है, वार होण लाग रही। ठीक सै। हाय राम, मंजू, तेरा तो हाथ घणा ए जळ रह्या है बेटी। माँ, बहुत घणा दर्द हो रहा है। चल, मैं तन्नै डॉक्टर कै लेके चालूं। चल बेटी, उठ ले। माँ जी, आप दोनों कित जाओ हो? और यो मंजू के हाथ कै के हो गया? बेटा, इसके हाथ पै गरम चा खिंडगी, इसनै डॉक्टर कै लेके जाऊं हूँ। माँ जी, आपकी तबीयत खराब रह सै, आप आराम कर ल्यो, मैं डॉक्टर कै ले जांगा इसनै। बेटा, तू रहण दे, क्यूँ दुखी होवै, मैं ही ले जांगी। ना माँ जी, मैं ले जांगा, आप क्यूँ चिंता करो हो? ठीक सै बेटा, ध्यान तै लेके जाइए, ध्यान तै जाइए बेटी मंजू। हे भगवान, मैं किसी अभागण सूं, सबके ऊपर बोझ बण रही सूं। भगवान, इसतै बढ़िया तो तू मन्नै ठा ले। मंजू, तू या किसी बात कहण लाग रही सै? मैं तो नू चाहूँ सूं, तेरी जिंदगी का सारा बोझ मैं ठा ल्यूं और अपणी आँख्यां तै तन्नै सारी दुनिया दिखाऊं। मेरी इसी किस्मत कित है, भगवान नै मेरे ती आज ती ठोकर ए ठोकर दी है बस। ना मंजू, इसी बात ना करै, मैं भी तो भगवान का भेज्या होड़ सूं। मेरा तै भगवान पै तै विश्वास ए उठ रह्या था, पर इब आपकी बातां तै इसा लागै है अक दुनिया में भगवान सै। मंजू, तू मन्नै पसंद करै सै? आप तो मेरी खातर भगवान सो। माँ जी, मंजू कित गई? दिखती कोन्या। बेटी, उसके हाथ पै चा खिंडगी थी अर फाले हो गए थे, तो सुनील डॉक्टर के लेके गया है पट्टी कराण ताईं। बेटी, तन्नै ध्यान तै चा पकड़ाणी चाहिए थी, उसका सारा हाथ जळ गया अर जमा दर्द हो रहा है उसके। सारा कुणबा मेरे पाछे पड़े रहा करो, मन्नै तो चा ध्यान तै पकड़ाई थी। बेटी, तन्नै बेरा तो सै, वा आंधी सै। आंधी सै तो इसमें मेरा के खोट सै? दोनों जणी राम कै टक्कर मारो। माँ जी, मैं पट्टी करवा ल्याया, मैं इब घर नै चालूं सूं। बैठ जा बेटा, चा पी के जाइए। ना माँ जी, फेर आऊंगा पीण, इब तो चालूं हूँ मैं। ठीक सै बेटा, इब ठीक है लाडो? मैं आऊँ हूँ बेटी, तू उरे बैठी रहिए। भाभी, भाभी। हाँ। मेरे हाथ में घणा दर्द हो रहा है, आज मैं नहाई भी कोन्या। इब नहाऊंगी, पाणी है गरम? हाँ सै, जा, वो धरया बाल्टी में। मंजू, के करण लाग रही है? के हो गया माँ? बाल्टी में राड़ लाग रही थी, इब्बे तेरे करंट लाग जाता। हे राम, बचगी मेरी छोरी, ना तो इब्बे मर जाती। माँ, मन्नै नहाणा था अर भाभी नै तो ना बताई बाल्टी में राड़ लाग रही है। तू नहाण घर में चाल, मैं घालूं हूँ तेरा पाणी। इब तो हद होली। सीमा, ए सीमा! हाँ, के हो गया? तू मेरी छोरी नै मारणा चाहवै है के? एक ए दिन घेटी मोस दे उसकी। भगवान नै तो आंधी बणाए राखी सै, रही सही कसर तू काढ ले। किसी बात करो माँ जी, मन्नै के कर दिया? घणी भोली मत ना बणे, तेरी सारी चाल समझ गई मैं। तू जिस दिन तै ब्याहली आई है ना, मंजू कै पाछै लाग रही है। माँ जी, के कहण लाग रहे हो आप? थोड़ा सोच समझ के बोल्या करो। खूब सोच समझ के बोलूं हूँ, जे बिना सोचे समझे बोलती नै, तो इब तक बात का फैसला ही हो लेता। या बात सै, तो मेरी बात सुण बुढ़िया। के कही? वाए कही है जो तन्नै सुणी सै, अर जै या बात किसे और के आगे बता दी, तो सोच लिए, यो तो सिर्फ ट्रेलर दिखाया सै। पूरी फिल्म तो मैं कद्दे भी बणा सकूं हूँ, समझी बुढ़िया? अर कान खोल के मेरी एक बात सुण ले, ये संस्कारी बहू आले ड्रामे बहुत हो लिए। इब इस घर में वो होगा जो मैं चाहूंगी। अर मंजू तै इस बात के बारे में कुछ मत बता दिए। जो तू कहोगी ना, मैं वो ही करूंगी, पर मेरी बेटी के लिए कुछ मत करिए। या होई ना बात। अर इब एक काम कर, मेरे खातर चा बना ल्या, मेरे सिर में भड़क हो रही है। माँ, के रह्या भाभी का? रहणा के था, मन्नै वा खूब धमकाई, मेरे पां पकड़न लागी our new बोली, आगे तै इसी गलती नहीं होगी। ठीक सै माँ, वा न्यूए सुधरेगी। ठीक सै बेटी, मन्नै पाणी धर दिया, इब तू नहा ले। ले बेटी, चा। सुण बुढ़िया, झाड़ू मार के लत्ते धो लिए अर फेर कासण भी मांज दिए, ठीक सै? ठीक सै बेटी। हाँ। माँ, माँ। हाँ। या भाभी तेरे ते किस तरियां बोलण लाग री थी? अर तू के करे है माँ इब? कुछ ना बेटी। माँ, इब तू झूठ भी बोलण लाग गी। अर मन्नै झाड़ू देण की आवाज आण लाग री। मैं आंधी सूं माँ, बहरी नहीं। ओहो, आखिर आंधी नै बेरा पाट ए गया। हाँ, करे या सारा काम। अर इब तन्नै बेरा पाट ए गया, तो तू भी करया कर। सारा दिन खाली पड़ी पड़ी टिक्कड़ पाड़े जा सै, और किमे काम भी कोनी तन्नै। माँ, समझा ले इसनै। देख या क्यूकर बोलण लाग री है। या मन्नै के समझावैगी? मन्नै या समझा राखी है। क्यों बुढ़िया, करोगी ना दोनों जणी घर का सारा काम? हाँ बेटी, हम सारा काम कर लेंगे, तू फिक्र मत करे। माँ, यो के है? तू तो कुछ और कहवै थी माँ। चिंता मत करे बेटी, कोई ना कोई राह जरूर निकलेगा। मंजू ए। हाँ माँ। मन्नै है ना, यो सुनील बहुत घणा बढ़िया छोरा लागै है। मेरी तो जिसी कट री सै कट जागी। जे तू कहवै तो मैं तेरे रिश्ते की बात कर ल्यूं, जे वो हाँ भरै तो। माँ, मन्नै ना बेरा, तू ए देख ले। माँ जी, आप दोनों काम करण लाग रे, भाभी कित है? बेटा, तन्नै के बताऊं, बात तो बताण की कोनी, पर मन्नै तेरे ऊपर भरोसा सै। म्हारै बहू है ना, घणी निकम्मी लिकड़ी। माँ जी, फेर आप सुंदर तै बता दो, वो आपै भाभी नै ठीक कर देगा। बेटा, मैं सुंदर नै नहीं बताणा चाहती, वो खामखां परेशान हो जागा। बेटा, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, मेरी बेटी का हाथ थाम ले। मैं तेरा श्यान सारी जिंदगी नहीं भूलूंगी। या आंधी जरूर है, पर समझदार बहुत है। माँ जी, आप चिंता ना करो, जिसा आप कहोगे मैं उसा ए कर ल्यूंगा। वाह बेटा, तन्नै तो मेरी सारी परेशानी दूर कर दी। किमे काम धंधा करण लाग्या के न्यूए हांडै है? रै हांडूं के सूं यार, तन्नै बेरा तो सै आज के टाइम को काम धंधा राह में ना पड़्या। मन्नै नू लागै है तू सारी जिंदगी अपणे बाबू के रपिये उड़ावैगा, किम्मे ना करै। यार आजकल बाबू भी पीसे ना दे रह्या। यार तू एक काम कर दे, 1000-2000 का किम्मे जुगाड़ कर दे। माँ, तू भाई आगे सारी बात क्यों ना बता देती? इसी तेरी के मजबूरी है? ना बेटी, सारी बात बताणी ठीक ना होती। माँ, भाभी नै तेरे ती इसी के कह दी जो तू उसकी गुलामी करै है? माँ, तन्नै मेरी सूं है, साच्ची बता दे। माँ, इब तू क्यों डर रही सै? इब तै सुनील नै भी हाँ कर दी, इब तै मैं भी यो घर छोड़ के चली जाऊंगी। मंजू, तू माँ तै कित जाण की कह रही सै? बेटा, मैं तन्नै बताणा भूल गई थी, मन्नै मंजू के रिश्ते की बात करी थी सुनील तै, अर वो मान गया। माँ, या तो तन्नै बड़ी खुशी की खबर सुणाई। बड़ा कामल छोरा सै, सूधा सै, अर वो म्हारी मंजू का बहुत आच्छे तै ख्याल राखैगा। इस दुनिया में भले आदमियां की भी कमी ना सै। अरे भगवान, तन्नै मेरे सिर पै तो बहुत बड्डा बोझ तार दिया। भाई, मन्नै तेरे तै एक बात कहणी सै। हाँ बोल मंजू, मैं तेरी सारी बात सुणूंगा। भाई, भाभी माँ पै सारा घर का काम करवावै है, अर माँ घर का सारा काम चोरी चोरी करे जा है, तेरे आगै कुछ बताती नी। अर भाई, भाभी मेरी गेल्या कुछ भी कर सकै है। हैं? मंजू, यो तू के कहण लाग रही है? हाँ भाई, बहू मंजू का कुछ भी कर सकै है, अर इस डर तै मैं घर का सारा काम करूँ हूँ। बहू घणी बेकार लिकड़ी भाई, तू साच्चे कहवै था अक ब्याह ना कराऊँ। आजकल की छोरियां का भाई कुछ बेरा नी पाटता। बिना माँ बाप की गरीब घर की बेटी ल्याई थी, अर उरै आकै देख कितनी अंडी पाकगी। सीमा, सीमा, कड़ै है तू? जी, के कहो थे? जी की बच्ची, या माँ के कहण लाग रही है? जी, माँ तो झूठ बोले है। अच्छा। इब मन्नै तेरा कोई डर ना है, मेरी बेटी नै सहारा देणिया मिल गया। भाई, इस बहू नै मैं घणी दुखी कर राखी थी, मन्नै बुढ़िया कह के तो बोल्या करती आ। माँ, मैं तन्नै कह्या करता के मैं ब्याह नहीं करवाऊं। आजकाल की छोरी दिखण में तो कुछ और अर भीतर तै कुछ और हो हैं। सीमा, 1 मिनट में अपणा बोरिया बिस्तर बांध अर आड़े तै काकर पाड़ जा। मेरा खून जळण लाग रह्या है, ना तो तन्नै जान तै मार दूंगा। हे राम, यो के हो गया? मैं तो कित्ते की ना रही, मेरे तो माँ बाप भी कोन्या। वो राहुल तो कति नंगड़ सै, इन तै माफी मांग लूं, यो ए ठीक रहवेगा। खड़ी खड़ी के सोचे सै? भाज ले आड़े तै। माँ जी, माँ जी, मन्नै माफ कर द्यो, मन्नै बहुत बड़ी गलती कर दी। माँ जी, मन्नै माफ कर द्यो, मन्नै आप पर मंजू पे बहुत जुल्म करे हैं, मेरे पे गलती होगी माँ जी, मन्नै माफ कर द्यो माँ जी, आगे तै या गलती ना होवे। तन्नै शर्म तो नहीं आती होगी? पहला तो इतना बड्डा पाप कर दिया, अर माफी मांगे सै। जी, मन्नै माफ कर द्यो, मेरी गलती सुधारण का मन्नै एक मौका तो दे द्यो, मैं आपका आगे हाथ जोड़ू हूँ। बस घणी ए हो ली, मैं इब्बे करूँ तेरे मामा धोरै फोन, वो आके ले जाएगा तन्नै। जी, इसा जुल्म मत करो, मन्नै माफ कर द्यो, मैं आपके पाँव पकड़ू हूँ, मन्नै माफ कर द्यो जी। सुंदर, माफ कर दे इसनै, दे दे इसनै एक और मौका। बिना माँ बाप की बेटी कित जागी? पर माँ। बेटा, गलती इंसान तै होया करै। जे सबेर का भूल्या सांझ नै घरां आ जाए तो उसनै माफ कर देणा चाहिए। भाई, कोई बात ना, माफ कर दे भाभी नै। देख ले, कितना बड्डा दिल सै मेरी माँ का अर मेरी भाण का। अर इब तो शर्म कर लिए। ठीक सै माँ, जिसी थारी मर्जी। अर तू जा खड़ी हो, चाह बणा ल्या जाके। ए मेरी आजकल की प्यारी बाहण बेटियो, जिस घर में थम ब्याह के जाओ हो नै, उसनै अपणा ए समझो, वे कोई दूसरे कोनी, अर दूसरे कानी लखाणा भी पाप होवै सै। अर जै तमनै म्हारा एपिसोड पसंद आया हो, कमेंट जरूर करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो। जय हरियाणा, जय हरियाणवी।